बेटी सविता, न्यू करया तै के होगा? किस्मत में या लिख राखी थी, के बस का सही में। के इसने देख्या, के न्यू बेरा था के यो होगा। स्याणा। मन्नै कौन टाल सकै सै? माँ। क्यां में बाड़ूं मैं बेटी नै मैं। बस सविता, बस लाडो। बस बेटी। हो जा चुप। माँ, जै तू ए न्यू करेगी, तो फिर सविता नै कौन संभालेगा? स्याणी, वा ए निर्भाग सै। न्यू कहा करै, भाग आले की छोरी मरै, निर्भाग का जमाई मरै। किते न किते हमने किसे की आत्मा दुखाई होगी, जब यो दंड मिल्या हमने। के होगा सविता के बाबू, इसका तो कोई नाम लेणिया भी कोनी बच्या। ताला ही बंद हो गया पीछे। रो के कोई फायदा कोनी माई। तैयारी करूँ मैं दाग की। बस बेटा, बस। माए, ए माँ, पाणी पकड़ाइए। अरे माए, पाणी पकड़ाई जागी के इब, थारा जमा ए टूट गया। पकड़ा दे ना, म्हारी रसोई में जा रही थी। पाणी तो पकड़ा दूंगी, पण भाई मैं तो आ घर को धंधो कर कर हार ली बेटा, हैं? अर ले इब तेरी ताई बतावै सै, एक छोरी देख के आऊंगा, अर इब मैं तेरो रिश्तो करूँ। मेरा रिश्ता? हाँ। अर मेरा भाई रहा बड्डा मेरे तै। भाई तो रह्यो, भाई तो बेटा मांगलिक सै, और उसकै तो बराबर की छोरी बहुत अस्ती पावैगी। माँ, अस्ती पाइयो चाहे क्यूकरे पाइयो, पहला भाई का हुआ, मेरे तै बड्डा है, पहला उसका ब्याह बिना मैं ब्याह करूँ कोनी। भाई मांगलिक छोरी पावै तो पावै, ना को पावै नै, अर जै उसी ब्याह ल्यावांगा तो बणै कोनी नै, सारे घर नै ऊंज ले जाएगी, घर को उठ मटीलो कर देगी। माँ, तम बेरा नी किसी बातां में पड़े रहो, कुछ भी कोनी होंदा। खामखा दिमाग के फतूर सता रही है। पहले भाई का ब्याह हुआ, फिर मेरा हुआ, मेरी जिद है यार, अर मैं करूँ कोनी ब्याह। बता, वो बड्डा, वो न्यू बैठा रहेगा और मैं ब्याह कर ल्याऊँ। तो भाई टोह ले कोई मांगलिक छोरी, कर ल्यांगा, न्यू तो मैं ब्याहूँ कोनी। अच्छा, तमने मेरे खातर टोह दी और उस खातर कोनी पावै? तो तू के मांगलिक सै? तेरा तो मन्नै बूझी थी उसने, गुण मिले सै, मन्नै बूझ राखी बामण तै सारी बात। थारा 26 गुण मिले सै। राम का अर सीता का मिल्या था इतणा गुण। फेर माँ, राम और सीता भी अलग होए थे आखिरी में तो। राम अर सीता बरगी जोड़ी होए पाछे तो बेटा आंटे कोनी, सारी दुनिया जाणे सै, उनको तो नाम सै सीता को। वा सीता थी बेटा, सीता। वो तो मन्नै बेरा माँ, वो सीता थी। पर बताऊं, लुगाई जब घर बसावै ना, तो कुछ भी हो, चाहे मांगलिक हो और चाहे किम्मे हो, बसा ले वा। ये तो बहानेबाजी है। बेटा, तन्नै उल्टी पट्टी पढ़ राखी सै इब या दिमाग में, इब तू मेरी मानै कोनी। कोनी मानै। अर आ घर को नाश हो जाएगो ना, फिर तू मान लेगो। अच्छा, मैं ब्याह नहीं करूंगा तो नाश हो जाएगा? वाह रे माँ, के जिद ला रही है, बैठण दे कोनी, मैं जाऊं ड्यूटी पे। तो भाई, सांझ नै रोटी मैं नहीं पोऊं। रोटी मैं टिप्पन बंधवा ल्याऊंगा, ठीक सै, होटल पर। तो एक दिन ले आओगो टिप्पन, और टिप्पन की रोटी खा लोगा? खा ल्यांगे माँ टिप्पन की रोटी, और क्या करां? कलेश तै तो बचा रहूंगा। पहला भाई का तो टोह दे, मैं ब्याह करा लूंगा बस। टोह ले तो, माँ कड़े टोह दे। हाँ, तो मैं कित टोह दूं? बहुत घणा दिन हो लिया हांडदी, कोनी पाई कोई मांगलिक छोरी। खा लिया औलाद नै, इसतै आच्छा तो बेऔलाद रह जा, वो सुख पावै। पीट पीट धंधोण का पोपो रोट मैं तो छिक ली। बटेऊ जाण पीछे ऐसा काम हो रहा, जणू जिंदगी उजड़ी। किस तरह रोया करती आंसू आंसू, न्यू भी ना बेरा पाट्या करता। ब्याह भी राखी है। तो फिर किसा बस चाल रही, न्यू बता दे। बेटे की तरियां रहा करता, इसे तो बेटे ही बोल के छेड़े ना करया करते। 24 घंटे माँ, माँ न्यू राख्या करता। छोरी का जिंदगी में अंधेरा छा गया। बेरा नी न्यू कहाणी बणेगी। तो स्याणी न्यू बता, न्यू तो छोरी के दिन के कट जाएंगे। किते न किते दिखा, और किते रिश्ता करूँ। किसी बात करण लाग रे? तो एक तै भी ना भूल पा रही वा उसनै। अर मन्नै ना लागदा वा और किते ब्याह करवा लेगी। तो न्यू बता ना, हार पाड़ पड़ जाई के? हैं? मन्नै बेरा सै, आड़ै पार ना पड़ै। सदा तो आप ही बना रहा, पर फिर भाई भाभी का घर सै। बनेगी, वा तो बनेगी। के करां फिर? समझूं मैं, बनेगी, अर उरे पार भी ना पड़ै। अर इब तो राजी राजी बोलै है, आगे के बेरा किसा सुभाव बदलेगा। अर अपनी भी जिंदगी के बेरा कै दिन की सै। कुत्ते की तरियां माणस मरै सै। बेमाता के लेख कोई कोनी मेट सकता। जो लिख दिए ना, वो भुगतने पड़ेंगे। किसे के हों चाहे कर्म। बेरा सै हमने अक बेमाता के लेख उघाड़ उघाड़ देख, कोई ना मिट सकता। तो या मानै तो कोनी, के करूं मैं? बोल दिए मैं पड़ै सै अक माँ, मन्नै कोनी करवाणा ब्याह, अर ना मेरा आगै जिक्रा करया करो तम ब्याह का। स्याणी बोल तो है ना, जेवगी तने कौन पड़ै। पर आपां समझाणा पड़ेगा, भूलणा पड़ेगा। न्यू के काम चालै है? करूंगी कोशिश। न्यू कोनी कहा करै स्याणे आदमी, कितना प्यारा आदमी हो, फिर उससे भी ना सर जाया करै। सही कहा करै, कितना प्यारा मर जा, उससे भी ना सर जा। फिर या ना सर रही, इसके तो दिमाग में बेरा कोनी के रील बन रही है बस। समझा तू छोरी नै। बेटी, आज दिन है इसा तड़कै कोन्या, तड़कै सै इसा परसों कोन्या। इतने दिन हो गए बेटे हमनै जाए नै, अर आप ही कोनी भूल पा रहे। उसने तो उसका गेला जिंदगी बिताई है, कोई दिन खिल्या खाया है, वा क्यूकर भूल जाएगी? न्यू तो बता दे मन्नै। तो हौसला तो रखणा पड़ेगा। आप ही न्यू टूट जावांगे, फिर छोरी का कौन समझावैगा? क्यूकर काम चलेगा? अर ना देख्या जांदा। छोरी का तो देख देख के ना बळ गया खून जमा। फिर भी तू समझा। कह बेटी, आड़ै तेरी पार नहीं पड़ेगी, देख। करूंगी बात, ठाडा दिल करके ना, जै मानेगी तो। अर गर्मी का टेम सै, रोटी पाणी का ध्यान रख्या कर उसका। और तू भी खा लिए। खा राखी है, मन्नै तो कदे भगवान सुथरा दिन देगा, जिब किते टुकड़े अच्छे लागेंगे ना, मन्नै तो किमे अच्छा ना लगदा, मन्नै तो किसे का बोल भी कोनी सुहांदा। बता मैं के करूं? तो रुवाणिया भी यो ए सै, हंसाणिया भी यो ए सै, इसके बिना पता कोनी हालै। जो चाहोगा ना, परमात्मा तो करेगा। मेरा तो बेरा कोनी दिन भर, दिन भर के हो गया। बटेऊ जाए पीछे इसा हो रहा जणू तेरा आड़ै किमे कोनी। तू न्यू ए हांड आड़ै खामखां। मर गया जणै अनिता खपा दे अपनी जिया नै। के करेगी तू जी के नै? किसी बावली बात करे है। ले न्यू तो मैं भी मर जाऊंगा, तू भी मर जा, उल्टा आ जाएगा वो। हैं? सविता नै पैदा हुई जिस दिन कहते लोग, टंग्या बोले जमाई का झोला कम है, कोनी छोड़्या राम नै। हे भगवान, इसी किसे में ना करियो, चाहे दुश्मन क्यों ना हो। सारा पौधा सूख गया गर्मी में। नमस्ते आंटी। हाँ, नमस्ते भाई। क्या आजा। पौधों लाग रही के? और मुझे इनकी खोदी कर दूँ थोड़ी सी, सूख गया। घास कोनी होगा, पाणी घालदे रहा करो इसमें। हाँ, क्यों गर्मी आ गई भी। अच्छा, मैं तो न्यू कहूँ आंटी, मैं एक तो ये बात करण खातर आया था थारे तै। हाँ, बता भाई, के बात सै? मैं न्यू कहूँ था, अपणा कुलदीप का रिश्ता करवा दूँ, एक मांगलिक छोरी है। करवा दे भाई। और के? इसी बात नै के पूछे? वो अपणे एक रिश्तेदारी में सै और उनका सारा पड़ोसी है वो। हाँ। फिर मान ला भाई, मैं करूँगा बात, और छोरी भी मांगलिक है। फिर देख आंटी, एक बात तो सै, उसका सवा महीने पहले ब्याह था, उसका घरआला मर गया। अरे भाई, वो तो दूजबर होगी फिर। दूजबर तो होगी, फिर के बात होगी? ये बताओ ना, मांगलिक छोरी मिलणा कड़े है, अपणा भी कुलदीप मांगलिक है। अरे मांगलिक के चक्कर में तो यो 28 साल को कर लियो मन्नै, अर इसके चक्कर में छोटले नै कोनी ब्याह सकूं। तो फिर उसका के कसूर सै बेचारी? देख, वो तो न्यू कहा करें हैं, बिना जा शुरू में ये चीज देख ले यार ने, तो ये काम होणे ही कोनी थे। भाई देख, सै तो दूजबर है, कदे मेरा छोरा नै और खा जान दी, किसे किसे कोई सो पा फेर हो जा, कोई आ जा निर्भाग। ए आंटी, मांगलिक कुलदीप सै अर मांगलिक छोरी, बता के दोष होगा इसमें? भाई, मन्नै तो लागे तो सै डर। डरण की कोई बात कोनी। और थम बामण नै पूछ लियो दाऊं सर। बामण नै तो पूछ राखी सै, ल्याणी तो हमनै मांगलिक ए पड़ेगी। बस तो फिर। ना तो उनकी बणे कोनी फिर। तो जिद्दे तो कहूँ, मैंने भी ये बात में जिक्रा बेरा था, इसलिए मैं थारे तक जिक्रा करया है। ले भाई, मैं बुझूंगी छोरे ने, जब वो हाँ भरेगो ने, तो ए मैं हाँ भर सकूं सूं। कत्ती सोहणी छोरी है, नू कहा करां गाम में टाल बहू आओगी थारे। टाल तो कड़े रहेगी, वा ए बात सै, दूजबर तो कुहावैगी, चाहे उसने फेरा लिया था, चाहे वा गई ए कोनी। कोई बात कोनी, फिर भी कुलदीप ते बात कर लियो तने। पूछूंगी भाई छोरे ने, देखां हाँ भर लेगो तो वो। आजकल आला दूजबर को नाम सुन के नाट ज्या सै। कोई बात कोनी आंटी, दाऊ पूछ ली, थारा सारा घर राजी हो ना तो बात ना आगे बढ़ावांगे, अर ना पिन क्या ना बढ़ानी है। ना ठीक सै भाई, आ जा सै वो, हाँ। बाहर जा रह्यो सै खेत में, अर आंदे ए मैं जिकर चलाऊंगी। जब वो हाँ भर लेगो ने, तो मैं फिर तन्ने बुला लूंगी और पाछे अगली बात चलाऊंगी। हाँ, तो मन्ने बता दियो, फिर अगले तो मैं बात कर लूंगा। हाँ, हाँ। फिर बात के कर लूंगा, मैं तन्ने दिखा दूंगा कुलदीप ना अगले ने बुला के। ना ठीक सै, जो छोरो मान जाएगो ना, तो भाई हम तो देख राजी सां। ठीक। फिर तू चाल क्यों पड़्यो चाय पाणी की में? मैं एक बार खेत कान जाके आऊंगा, वो मजदूर लाग रहे हैं, उन्हें संभाल के आऊंगा। हाँ, मजदूर आली भी भाई बात साची सै, आजकल गेहूं की दब्बी पड़ रही सै, हैं? और बेरा कोनी, राम भी हांडा ना घुट्या, कदे फेर वो कर दे कि मलबा दे। और आज भी बादल हो रहा सै। हाँ, ठीक सै आंटी। अच्छा, ठीक सै भाई। बुझूंगी भाई छोरे ने, के कहेगो। देखां, जे मान तो ले तो ठीक ए सै, पर ले घणो सो मन राजी मेरो भी कोनी, दूजबर सै। देखां, किम देण लेण नै सै के ना, अगला की बात बुझी ए कोनी। पाछे ये तो जिकर करार की मैं। माँ, मैं एक बार रीना धोरै जा के आऊँ। के काम हो गया बेटा? ना, काम तो कुछ कोनी, फोन आया था उसका, फिर मेरा भी जी ना लाग रहा था पड़े पड़े, मैं मिल आऊँ और उससे। कोई बात कोनी बेटी, जा, our new करिए, तावली आ जाइए। ठीक है। ठीक। बाट देखती होगी रीना। के चाहो यार तू? कितने दिन हांडूं तेरे आगे पाछे? तो मैं तो ना कहती तेरे तै कि मेरे आगे पाछे हांड। यार, मन्ने तेरे तै बता रखी है ना, मैं ना जी सकता तेरे बिना, प्यार करूं तेरे तै। तो मन्ने भी तेरे तै अच्छी ढाल बता रखी है, मैं किसे तै प्यार व्यार ना करती। और तन्ने मेरी सिचुएशन का अच्छी ढाल बेरा है ना, मैं मेरी जिंदगी में आगे बढ़ सकती। तो पछली बात नहीं याद करके कद लग रहोगी, कद तक आगे बढ़ना पड़ेगा ना यार। तो तन्ने मेरे तै के मतलब है? अर मन्ने 10 बार समझा लिया, तू मेरा पीछा मत करया कर। मैं जब तक तेरा पीछा ना छोड़ूं, जब तक तेरा मुंह तै हाँ ना सुन लूं। तो मेरे मुंह तै हाँ तन्ने सारी जिंदगी भी सुणन नै ना मिले। अर मैं परेशान हो ली तेरी इन हरकतां तै, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, छोड़ दे मेरा पीछा। अर आज के बाद मेरे तै अपनी शकल मत दिखाइए। यार नू मत कह सविता। माँ, मेरे भाई ने रिश्ता बताया है, और वो छोरा भी मांगलिक सै, और रिश्ता खातर जमा राजी सै। जै कहंदे हो तो बुला दूं कल उन्हें। भाई, शर्म तो कोनी होगी थोड़ी बहुत? 2 महीने होए सै बटेऊ ने मरे ने, अर इब तै पहली थाम रिश्ते ढूंढण चाल पड़े। शर्म की क्या बात थी भाई इसमें? जब अच्छा छोरा मिलण लाग रहा है तो कर द्यां ब्याह। बात थम खुद ही कहा करती कि मांगलिक छोरा मिले कोनी, अरे मिलण लाग रहा है तो थम रिश्ता नहीं करती। तो हम कद कहां भाई, सविता ने पीढ़े बिठा के रखांगे? अरे तो कुछ दिन तो लिकड़ जाण दो, टेम भी होंदा होगा किमे बात करण का। माँ, फिर वो टाइम कद आवेगा? थम तो आया होया हाथ तै काढण लाग रहे हो। धक्का ना दिया जांदा बेटी, समझ गई? तो धक्का कौन देवे है? कहण तो लाग रही कल ना बुला दूं। तुम तो धक्का वाली ये बात कर रखी है। थम लोग बताओ ना, हम के उसका बुरा चाहवां, हम भी उसका भला ही चाहवां, हाँ। हाँ, ठीक। माँ तो चाहवे ही नू सै। अब उसका रिश्ता ना होया, आड़े बैठी रहे बा। बस, थारे तो मन में या हो रही है अक वा ना सरकै इबे, या तो पीढ़ा घाल के बैठ गई आड़े। के बात होगी? क्यूकर बैठे हो सारे इकट्ठे? बात क्यों नहीं, तेरा रिश्ता के बारे में जिक्र कर रहे सां। और छोरा भी मांगलिक सै, सही जोट मिलेगी थारी। भाभी, इब्बे के जरूरत है ब्याह की? और थम इस बात ने क्यों भूल जाओ? इब्बे उनने जाए 2 महीने होए हैं। फिर वो तो चला गया, इब तू आड़े इसे घर ना बैठी रहेगी म्हारी छाती पे। ब्याह क्यों कोन करना के तेरा? किमे सोचां के तेरे बारे में, कोन सोचना? तो के इब्बे जरूरी है ब्याह करना? और 2 ही महीने में थमने मैं इसी बोझ लागण लागी। तो बूढ़ी होकर ब्याह करवाओगी के? क्यों हमने भी ताने सुनवाण लाग रही लोग दुनिया के? बेटी, फिर आराम तै कह दे। आराम तो समझ में तो कोन आंदी बाबू, कितनी प्यार तै बोली थी, मखा रिश्ता आवे है, ले ल्यो। हमने तो उस माँ नै आनाकानी जरूर करनी सै। इसे थाम होगे, इसी थारी छोरी होगी। कोई सा ना सुनते मेरी तो। कर लियो जो थारा जी म्ह आवे। ठीक सै बहू। ए बेटी, आड़े बैठ जा, आ जा। माँ, थम समझाओ ना भाभी नै, इब के अच्छा लागे? बेटी, किते न किते या भी बात ठीक कहवै है। म्हारी ए भूल हो रही सै, अर ब्याह तो लाडो तन्नै करणा ही पड़ेगा। न्यू बता, तेरा बाप दिल का मरीज, के बेरा पाटै सै, दूध बरगा उफाण सै, एक मिनट में सांस आया तो आया अर गया तो गया। ब्याह तो करणा ही पड़ेगा, हम सदा ना बैठे रहां। तो माँ, एक छोरी खातर ब्याह ही जरूरी होवे के? बिना ब्याह के मेरी जिंदगी कोनी कटे। जरूरी हो सै बेटी ब्याह। राजे महाराजा की छोरी कोन खटाई है, हम तो फिर भी गरीब आदमी सां। ठीक कहण लग रहा है बेटी तेरा बाबू, म्हारी इतनी गुदड़ी ना सै अक हम म्हारी बेटी नै घर नै बिठा लेंगे। न्यू कहा करै, घर क्यां नै बेटी बोझ कोनी, पड़ोसियां नै बेटी बोझ हो जाए। लाडो, या दुख की गठड़ी सै ना, जितनी बांधेगी ना उतनी ए बधेगी। इसनै खोल दे। अर बेटी, भूलणा पड़ेगा सब किमे। आगे जिंदगी है ना, वा बिताणी सै, उसके बारे में सोच। ठीक सै बाबू, ज्यूकर थमनै अच्छा लागे न्यू कर लो। भगवान, कौन सा खड़खड़ में ल्याके छोड़ दिए। टेम का बेरा नहीं लगा, किसा टेम गुजारना पड़ेगा री, आगे क्या किसा आवेगा। कोई बात कोनी, लोकेश नै कह दी, कर देगा उसका साला धोरै फोन और बुला लेगा। देखी जागी आगे मालिक नै के मंजूरी सै। अरे, कड़े रह गयो रे छोरे नै बोल ले, कितनी बार हो लिया अमित। माँ, मैं के करूं? मैं तो तैयार होया खड़ा हूँ। इतनी बार तो लुगाई भी कोन लावै। हाँ बेटा, उढान हो रही सै, हुआर होगी, चालणू कोनी? तो चलो माँ, कद नाटूं हूँ। दे पां में जूता भी कोन पहरे हो। जूते पहर ले, ओढ़ दे रहे हैं। इतना श्रृंगार तो लुगाई भी कोन करे थारे जितना। ए माँ, सुनाए जा तू सारी। हो गयो तो बंद, आ जाओ साइड देसी। जिस दिन इस खातर छोरी देखण जागी ना, हुक्का पटेगा। जै इब्बे इतना टाइम लगावै है, तो पाछे तो बेरा कोनी पूरा दिन लगा देगा। लगावैगो भाई, यो तां का तो लक्षण इब्बे दिख दे, के चा चढ़ रहा है भाभी का नाम का भी। ए माँ, तू भी गजब कर रही है कदी। यो वो है माँ, न्यू कहा करदा ना, अब जब मेरे भाई का रिश्ता हो जाएगा ना, उसके पाछे मेरा करवाऊंगा मैं तो। आ जाओ, आ जाओ, चलो ही, घणा ना माचो तमी, के माच रहा सै। चौधरण, गलती म्हारी थी, पहले तो बेरा ना पाट्या, अर यो हादसा होया, जिद मन्नै तो यो पतड़ा दिखाया, अर जिद बेरा पाट्या के मेरी बेटी मांगलिक सै। अर इब तो वाए बात सै, हनुमान नै बताई अक न्यू न्यू छोरा सै अर वो भी मांगलिक सै। मखा हनुमान, तेरा स्यान नहीं भूलूंगी जिंदगी भर, यो काम करवा दे। बेटी के चौधरण किसे की घर नै बैठी रही सै। ना ठीक सै चौधरण, माड़ो मन ना करो, मेरो भी बेटो मांगलिक सै। अर इनकी भगवान इसी जोड़ी जचावै, अक पार उतर जा। बस यही सोचां सां, लाग रहे बोले रोवां सां उस दिन के। उसा है, लिया बेटी, बेबे नै। देख, मेरी बेटी घणी ए दुख पा ली, अगर मेरी बेटी नै कोई दुख ना होण दियो। माड़ो मन ना करो, थारी बेटी राज करेगी। बेटी नै मैं बेटी ए बना के ले जाऊंगी, बहू बना के कोन ले जाऊंगी। बस अब यही बात राखी, ना तो जीते जी मर जावांगे हम तो। ना न्यू कहा करै जी, जिसकी बेटी सुखी उसकी माँ को जन्म सुखी। हैं? ओड ओड सांस ना मारो, मैं बेटी ए बना के रखूंगी। या है जी मेरी तो बेटी, देख लो। बेटी तो मेरे तो पसंद आ गई जी, बेटा नै और देख ले भाई, मेरी के चालै, पसंद तो थारी चालेगी। सही कहे चौधरण, रहना तो बालकां नै सै। बेटी पैर छू ले, आशीर्वाद ले। तू भी बता दे बेटा। खुश रहो भाई, भगवान थारी जिंदगी लावे, थारी जोड़ी बनावे बढ़िया। हम तो भगवान आगे या ए प्रार्थना करां सां। तो आपका पसंद सै तो जी, सुथरा मुहूर्त देखिए, बता देंगे आपने। हाँ, म्हारे पसंद सै जी। उषा, चाय पानी बना बेटा, और रोटियां की तैयारी करो। चल माँ, चलांगे। न्यू क्यूकर चलांगा बेटा? गोद भरांगा इब तो। तो पसंद तो आएगी चौधरण, इतणा रोटी तैयार हो सै, इतणा थम थारला सोण शास्त्र कर ल्यो। हाँ, पहली ये करया कर चौधरण, कर ल्यांगा। हाँ, तो कर ल्यो तो फिर। हाँ। चलो, ल्यो इतणा तैयारी व्यारी करो। ले बेटी, या तो चुन्नी उठा दे बेटी। भगवान इनकी जोड़ी बनाई रखे, सुहाग भाग इसको बण्यो रहे। पैसे दो के भी। फिर माँ, इब क्यों माड़ा मन करण लाग रही, तो सब ठीक हो गया। ले। ले। हे बेटा, तेरे के तावळ हो रही सै? पहले अपना नेग टेला तो कर लिया सारा। तेरो क्यों मुंह उतर रह्यो सै इसो? तन्ने तो राजी होणू चाहिए। भाभी ने देखी, बटुआ बरगी बहू रही भाई की। घर तो चाल्या, जिब तो दोनों भाई राम पे पड़ी लाण में हो रहा था, ये तेरो मुंह उतर रह्यो सै, के बात है? माँ, कुछ काम याद आ गया और फोन पे फोन आने लग रहे हैं। ठीक सै, चल गाड़ी मोड़ी तने तू। ठीक सै जी, तारीख पूछ के पंडित ने और हमने बता दियो दिन, तारीख बता दियो आराम। ठीक सै। वो सामान बांध रख्या बेटा, लेके आओ सै। बेटा, गाड़ी में धरवा दे। ठीक सै, माड़ो मन ना करो, और कोई गलती हो तो म्हारे ते भी माफ कर दियो जी। ना, और हम घणे मान तान की कोनी जरूरत, हमने तो छोरी चाहिए सै। ठीक। यो है धन सै। ये तो वो क्या करे थे, जो बना रखी सै मान तान, और के बोले इनका काल कटन सै। अर जमाई ने दे दियो, किम देणो हो। ठीक सै जी, राम राम। कोई गलती हो तो माफ करियो जी। यो काम तो सुथरा हो गया ना, तो हिसाब दा ढा चढ़ रहा था, के बेरा के बनेगी। तो ये फिर माड़ा मन क्यों कर रहा था? सवेरा सुबह आने लगी थी तो। बस, न्यू कहा कर छोरी घर ते चली जाएगी, या सोचना ना रुके। चल संभाला सविता ने भी। हाँ बेटा, के बात, तू इतनो उदास क्यों बैठ्यो सै? हैं? किम बात सै तो मन्ने बता। किमे बात कोनी। किमे तो बात होगी, हैं? इतनो उदास तो तू कदे भी कोन रहा करे, तू कितनो राजी होके गयो थो तेरी भाभी ने देखण, फिर पसंद कोनी आई के? हैं? ना, ठीक सै। तो आदमी पसंद ना आया, वो घर बार पसंद ना आयो? मन्ने कोई मतलब कोनी माँ। तो तू मेरे ते नजर क्यों चुरावे सै? मेरे कानी देख की बात कर, तेरी तबीयत ठीक कोनी। तन्ने तो बेटा राजी होना चाहिए। ठीक सूं माँ, मेरे किमे कोनी हो रहा। अरे इब तो भाई तू भी बता दे, तन्ने भी कोई देख राखी हो तो। ले, मैं तो दोनों ने कट्ठा ए ब्याह ल्याऊंगी, बार बार खर्चो कोन लागेगो मेरो। मेरे कोई पसंद कोनी माँ, अर ना मन्ने ब्याह करना। क्यों? या कौन सी बात कही भाई तने? ठीक कहूँ माँ, मैं ब्याह ना करता। तो तेरो इतनो मूड खराब क्यां तै हो रह्यो भाई? मन्ने बता दे, मन्ने जक कोन पड़े। मैं तो आज राजी हो रही थी रे। तो ठीक सै, तम अपना काम कर लो, मेरे तै किमे ना कहो माँ, मन्ने एकला छोड़ दे। किम बात सै तू बता, एकलो क्यूकर छोड़ दूं? माँ, कह दी ना किमे बात कोनी। आजकल आला हो तो बेरो पट्टे ना। इब ये राजी सै कि नाराज सै, कि मैं के करूं बता, मेरे तो जी आफत में आ गयो। हाँ तो माँ बाबू ने समझा दिए, खर्चा करने की कोई जरूरत कोना है। पहले ब्याह में बतेरा खर्चा लगा दिया है। क्यों करांगे खर्चा? अगले धोरै कमी है खर्चे की? यही तो बात मैं कहूँ सूं, ठाडा घर के सै। अरे या बात तो मैंने पहले ही खोल दी थी भाई आगे। अब खर्चा ना लगाऊंगा, ठीक सै, सुखी छोरी छोरी है। और फिर एक बात नू तो देख, अपनी छोरी में कमी है तो उनका छोरा में भी तो कमी सै। या तो हमने भी दिखा है, इस बार रिश्ता करया होगा। कितना ले रुपये फालतू। मैं तो नू कहूँ थी माँ ने, आ तो रहे हैं, इब्बे क्यों ना घाल दे। सारा नेग तो करे दिया था उनने, खंदा कने कान्या और मैं तो नू कहूँ, जब ब्याह भी करण लाग जाओ ना, अगले ने कह देवांगे 10 माणस ले आओ और अपनी ना ले जाओ चुन्नी चानी उढ़ा कने। क्या तो ले जाओ, बोझ हो रही है अपने सिर पे। बोझ हो रही है। इब दिखी कोनी के, के हो गया, ठीक है, हैं? इब सगार नै जोड़ोगे, कल की मैं तीन पांच होगी ना, तो फेर मुंह लटकाए हांडोगे ना, जब बेरा लागेगा। लगा दो खर्चा, मन्नै के कहो। मेरी तो कोई मानता ए कोनी इस घर में, सारे तो कह कह मैं तो पागल हो रही हूँ। करनी थामनै अपणा मन की ए सै। थारे भलाई की बारे में बोलूँ, खर्चा भी लागे है, फेर किमे हाथ ना पल्ले। शुभ शुभ बोल, जरूरी कोनी जो पिछली बार बनी थी इस बार भी वाए बनेगी। मैं तो ठीक ए बोलूँ सूं, इतनी किस्मत बढ़िया ना लिखवा के ल्याई तेरी बेबे, ना तो अपणी अर ना गेली म्हारी। तो बावली, पिछली बार पतरा ना दिखाया था आपां ने, इस बार या दुर्घटना हुई थी, इस बार कोन्या हुई दुर्घटना। बस थामनै तो कह दी दुर्घटना हुई थी, थामनै नू बेरा है वा क्यूकर सै, इस बात का कोनी बेरा के? घणी ना बोले, माँ बापू तै कर लूंगा बात मैं। कर लिए, फायदा में रहेगा, ना तो किमे आणी जाणी कोनी। अर मैं नू कहूँ, बामण तै पतरा दिखवा के नै, नू देख लो ब्याह कद का लिकड़ेगा, कर दियो अगले धोरै फोन, आ जाएंगे, ले जाएंगे इसनै। ठीक सै, जा, चाय बना ले। चाय बना ल्या, सारी हाण बस चा चा, और किमे तो थमनै दिखता ए कोनी। ठंडा ले आइए तू। जै या बात थी तो मन्नै पहले बता देती कि तू मंगली है, इब ती क्यों ना बताई मेरे तै? मेरी तो हिम्मत ए ना हुई बताण की, बाकी इब तन्नै बेरा लाग गया ना, तो इब छोड़ दे मेरा पीछा और भूल जा मन्नै। कुकर छोड़ दूं, प्यार करूं तेरे तै। अर कह तू अपणा घर नै बता दे, ना मन्नै माँ तै बताणी पड़ेगी। मैं ना चाहती अक तेरा यो प्यार कल नै तेरे खातर सजा बण जावै। तन्नै ना बेरा, यो सब ना होता। अर कुंडली में दोष होणा बहुत बड़ी बात होवै। इब कुछ ना होता यार, ये मंगली मांगली, मन का बहम हो सब कुछ। तू ना मानता होगा, पर मेरा जी जाणे। इस दोष की वजह तै तो मन्नै अपणा आदमी खो दिया। तन्नै आच्छी ढाळ बेरा है, तो मैं ना चाहूँ थी अक तेरे पे भी कल नै किमे बात आवै। तो यार मैं कुकर बर्दाश्त करूंगा, नू बता दे। तू मेरा भाई खाओगी, मेरा आंख्या के घूमेगी, मैं कुकर सहन कर पाऊंगा ये चीज? सोची है कदे? देख, तेरी भी भलाई इसे में है और मेरी भी, तो मैं मेरे घरक्यां नै ना ना कह सकती। मेरी भलाई कोनी इसमें, मैं घुट घुट के मर जाऊंगा। देख, मैं बार बार एक बात रिपीट ना करना चाहती तेरी गेला। तू तो मन्नै समझण की कोशिश कर, मेरे माँ बाप तो ना समझते। तो तेरे घर के ना समझते तो मैं मेरी माँ तै बात कर लूंगा, पर वो ब्याह होता मैं देख ना सकता। देख, तन्नै मेरी कसम है, तू अपणे घरां जिक्रा ना करिए। मैं ना चाहती कि मेरी वजह तै मेरे घरक्यां नै और सुणनी पड़े। मेरी भाभी तो पहले ही दिन रात ताने देवे है, और मैं कितना बर्दाश्त करूंगी? तो मेरी खुशी खातर मान जा तू, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, तू इन बातां का जिक्रा ना करिए और हो लेण दे यो ब्याह, इसे में भलाई है मेरी भी, मेरे भले खातर तो यो कर सके है। चल। इसा अंधकार में गेर दिया तन्नै, किसे बल का भी कोनी। कुछ सूझता ही कोनी, के करूं? जो कुछ हो ना, होण दे। के बेरा अपणी किस्मत में यो हो। अर नू कह्या करें, श्याम बाबा जो करे ना, अच्छे खातर करे। मन माने इसमें अपणी कोई अच्छाई हो। चल। ले बेटा, ले बेटा। माँ, मैं ब्याह ना कर सकता। या के कह उठ्यो बेटा तू? सही कहण लाग रहा हूँ माँ मैं। अर अमित कित है? अच्छा, अमित कोनी, जद कोनी घालै के माला? अमित नै तो मैं बुला दूं सूं। अमित, आ जा बेटा, भाई तेरी बाट देखे सै, देख तेरे बिना तो यो माला ही कोनी घालै। तू कित हांडै सै? हैं? तेरा माला को टाइम हो रह्यो। माँ, या माला अमित पिरा देगा। अमित क्यूकर पहरा देगो बेटा, रिश्तो तेरे गैल तय कर राख्यो। मानूं माँ, रिश्ता मेरा हो रहा है, लेकिन इस पै हक अमित का ए है, अर अमित इस तै घणा प्यार करै है। भाई। हाँ भाई, सही कहण लाग रहा हूँ। अर मंदिर में ना मन्नै थारी सारी बात सुण ली थी। माँ, मैं इसकै गेल ब्याह करके ना मेरे भाई की नजरां में गिरणा ना चाहता। हाँ बेटा, तन्नै बेरो सै नी या मांगलिक सै? माँ, मांगलिक थी ना जब थी, इब कोनी आ। अर जिस टाइम पै म्हारे रिश्ते की बातचीत अर वे रस्म नी होई थी, उसके पाछे मन्नै पंडित जी कन जाके पतरा दिखाया था, न्यू बोल्या इसका तो मांगलिक दोष हट लिया। अर रही बात, जब मैं इब इस गेल ब्याह भी कर लूंगा अर मेरा हो भी जागा ना, तो फिर वो थमनै डर है ना, वो थारा सच्चा होगा। इस तै अच्छी अमित का ही ब्याह करवा दो इस गेल। हाँ बेटा, बड्डो तो तू, अमित को क्यूकर करवा द्यां? माँ, यो इस तै घणा प्यार करै है, अर मैं मेरे भाई तै। हाँ बेटा, और बात थी तो तू मन्नै बताए दे। तू न्यू हांड्या करदो घर में, जाणू तेरे किमे खू रह्यो सै। मैं तन्नै बूझ्या करदी, तन्नै बताई क्यों कोनी बेटा? माँ, मैं तो बता देता, सविता ने मेरे तै कसम दे राखी थी, मजबूर था माँ मैं। कसम कसमां में दो जिंदगी बर्बाद हो जाए बेटा, तन्नै यो बहुत बढ़िया काम करो। चौधरण, ये दोनों आपस में पसंद करै हैं तो इनका ब्याह करवा देंगे, अपणा तो आपके घर की इज्जत है, म्हारै कोई एतराज कोनी इस बात का। हाँ माँ, सही कहण लाग रहे हैं, वो भी बहू तो अपणे ही घर में बण की जावैगी। मेरे तो बेटा की राम लक्ष्मण की जोड़ी है। ले अमित, लेट ना करो। खुश रहो, भगवान थारी जिंदगी लावै, थारी जोड़ी बणाई रखै। ले चौधरण, बढ़िया काम हो गया। हमनै इजाजत दो, हम चालां। हाँ बेटा, तू तो खुश है ना? खुश हूँ माँ मैं। अर मौसी, चिंता करण की थोड़ी सी भी जरूरत ना है। मैं तो के बेरा सविता नै इतना खुश राख भी ना पाऊँ रे, जितना अमित रखेगा। ठीक है जी, चलो बेटा, चलो, लेट होवां सां अपणै।